चर्र फुसलंडी, बरत नइ आगी एको ठा। वाह रे सारा डौकी, चर्र फुसलंडी केहे म तोर आगी बर जही रे। त कइसे नइ बरही गई? सदा दिन अइसने बारत आत हंव, त आज कइसे नइ बरही? चुप साले, ओही कति बने कोचक के लकड़ी ला फूंक त बरही। तोर चर्र फुसलंडी केहे म बर जही। चुप तो गा तैं ह। काय चुप हों ओए? 1 घंटा हो गे साले, चूल्हा म आगी घला सुपचाय नइ सकत हस। तोर खंगे हे का गई? अब ए दे, सही गोठ ल गोठियाबे, त आदमी मन ल भरभरी चघ जथे। अरे बेटा छेदरी, लान तो रे डंडा ला रे। काय होगे दाई, कुकुर आहे का ओ? हहो रे बेटा, बड़का जनी कुकुर हे, बिकट भूकत हे, कांय कांय करत हे, लान तो लउठी ला, मारिहंव एला। हव, लानत हंव, लानत हंव। कति हे दाई कुकुर ह? लगांव साले ला बेंठे बेंठ। ये बेटा छेदरी, कुकुर ह भाग गे रे तुंहर डर म रे। लान दे बेटा, बेंठ ला मोला दे तो रे। ए सारा डौकी सही मार दिही तइसे लागथे। अब बता गा, काय कहत रहेस तैं ह तेन ला? मैं ह कहाँ कुछु कहत रहेंव ओ? नहीं, काही तो कहत रहे, थोकन सुरता कर तो। हाँ, सुरता आइस सारे ला। मैं ह कहत रहेंव, हमर टूरा के बिहाव कर देथंव अइसे कहिके, तैं ह काम बूता करे नइ सकत हस। चूल्हा म आगी घला नइ बरत हे साले ले तोर दर, त हमर बेटा के बिहाव कर देथंव कथंव। बने सुघर चिकन चिकन रांध कुट के दिही, अउ तैं ह जेन कहिबे तेन करही। पहिली बार तो अपन पूरा जिंदगी में सुघर गोठ गोठियाए हस गा। चुप साले, मैं तो सुघर गोठ गोठियाते रहिथंव, फेर तहीं ह नइ समझत त मैं का करंव? अरे बेटा, आसो शादी करबे का? ये त नइ करबो दाई, उम्मर ह जम्मो निकलत जात हे तेहा। वाह रे साला, उम्मर ह निकलत जात हे करत हस, अउ तोर बिहाव ला कर दूहूं त अपन डौकी लइका चला डरबे रे। तैं ओकर चिंता झिन कर, तैं मोर बिहाव बस कर दे, तहां डौकी लइका चलाना मोर काम ए। मोला काय हे साले, मैं अभी कर देथंव तोर बिहाव ला। ले त चल ना गा, जल्दी चल गा। तोला काय लक्कर परे हे बे? ए दाई, बाबू ला कहि ना ओ, जल्दी टूरी खोजे जाही, नहीं त सब सुघर सुघर टूरी मन छटा जाही, ढेरी कन बस मन बांचे रही। चुप साले, कइसे कइसे गोठियाथस? बने तो कहत हे लइका ह, किरहा नहीं तो रात ले मारत हस ओला। जा ना, आजे खोज डर। तहू मन ओ निच्चट एको ठा गोठ गोठिया देबे ना, तहां जिद म पकड़ लेथा। ले चल रे टूरा, चल। हाँ बाबू, चल। काय चल करथस रे साले, नहीं तो अइसने उघरा जाबे। जा, पैंट कुर्ता पहिन डर। देखत हस ओ, साले टूरा ल बिहाव के नाव म कइसे कुलकुलावत हेवय। त कइसे नइ कुलकुलाही, उम्मर ह होगे त। ओह दे ओ, तोर आगी घला बर गे। ले चल बाबू, तैयार होगे बच्चा। कखने तैयार होगेच रे? या त तैयार होय म कतेक टाइम लगही गा? ले चल आ मोर पाछू पाछू। अउ कतेक दूरिहा जाय लगही गा? अरे अब लकठिया गे रे बेटा, एक कुकरी उड़ान अउ लगही। अइसने कहत कहत निपोर चार पांच कोस भुइयां रेंगवा डरे। एक कुकरी उड़ान, एक कुकरी उड़ान, अइसे कहत कहत। अबे चल, चुपे चुप रेंग, एकेच कुकरी उड़ान अउ लगही कहत हंव ना। ए सारा ह कइसना कुकरी ए रे भाई, पांच छह कोस उड़ा जाथे। अरे चल रे साले, चुपे चुप। मोर निपोर थक गेंव मैं ह रेंगत रेंगत। ले रे बेटा, तोर दहेज म ना साइकिल आही तइसनहा घर मांगबो, त रेंगे उंगे ल नइ लगय, साइकिले म आबे जाबे। आ दई, कनिहा ला टोर दिस साले मन। आ दई करत हस साले डोकरा, एतेक बड़ गाड़ी हे तोला नइ दिखत हे, हैं? तोर आँखी फूट गे हवय, रद्दा रद्दा म खड़े हवच। वाह रे सारा के टूरा, पाछू कति ले आके मोला ठोक देच, अउ माफी मांगे ला छोड़ के उल्टा दादागिरी देखावत हवच। काकर टूरा हस रे तैं ह? मैं ककरो टूरा रहंव, ओकर से तोला का मतलब हे? मतलब कइसे नइ रही रे सारे नहीं तोन? एतका जोर से ठोके हवच, मोर कनिहा ह टूट गे तइसे लागत हेवय, सुई पानी नइ लगवाही ओहा? हमन तोला काबर सुई पानी लगाबो गई? 3 साल होगे मोला गाड़ी चलावत। अउ फेर बिना गलती के गलती हमन तोला काबर सुई पानी लगवाबो? सारा नहीं तो खुद तोला रेंगे नइ आवय रद्दा म, अउ हमन तोला सुई लगवाई। साले नहीं तो जेतके नइ कहत हंव तेतके चाय चाय करत हवच। बेटा तोला तो 3 साल होगे गाड़ी चलावत, मोर बाबू ह 40 साल होगे इही रोड म आवत जात हे पैदल रेंगत रेंगत, अउ तेन ल रेंगे नइ आय कहत हवच। साले नहीं तो एक तो पाछू ला के ठोके हवच हर्रास ले, अउ उल्टा हमी मन ल गारी देवत हवच। ए टूरी, तोर भाई ला चुपे चापे जगह ले लेग जा, नहीं ना त मार मार के छलिया दूहूं मैं ह। चुप रोगहा, भाई होही तोर। एहर मोर डउका हरे, डउका। हाँ, त तोर डउका ल लेके निकल ए जगह ले, तुरंत निकल पतली गली ले। हमन काबर जाबो रे रोगहा होवा, तुमन जावा ए जगह ले। देख गा बाबू, ए टूरी ल चेता दे, गारी देत हवय, नहीं तेकर मुंह ल टोर दूहूं मैं ह। मोर काय मुंह ल टोरबे रे भड़ुआ? जादा एती तेती करबे ना, त हमन ले रे छेक के मारत हे कहिके चिल्ला दूहूं, गांव वाला मन आके पीटही तोला फेर। जादा आय बाय गोठियाबे ना, त निपोर मोर मती छरियाही, त पीट चलाहूं तुम दूनों झन ल मैं ह। देख गा डोकरा, तोर बेटा ल चेता दे। हाँ। ले चल रे बेटा, छेदरी भइगे रे, आन गाँव म आके लड़ाई नइ करन, चल। आन गाँव के न त कइसे गा? साले मन जबरन के जबरन लागत हे हमन सो। अरे चल रे बेटा भइगे, हमन ला टाइम होथे। ले त सरपंच साहेब, मैं निकलत हंव, अउ तैं खा पी के आबे। हव, हव, ठीक हे, ठीक हे। बाबू का पैसा दे तो गा। काय करथस रे तैं पैसा ला? रात दिन पैसे च मंगाइए। दुकान म पोंगरी वाला नड्डा आए हे गा, उही ला खातेंव कहत हंव। चुप साले, पोंगरी वाला नड्डा खाबे। चुपचाप भात बासी खाए ऊपर रह। दे देना हाई गा, 5 रुपया दे देना गा। रात दिन सारा हो खाई खा खा के मोला नंगरा कर दया। त दे देना गा, आज बस दे दे हाई, 5 रुपया दे देना। नइ दंव कहत हंव ना रे। गांव के सरपंच हरच, अउ मोला 5 रुपया नइ दे सकच, हैं? अउ आन कोई आही ना मांगे ला, त खस ले निकाल के पंसउहा, पंसउहा देथच। अउ खुद के बेटा ह सारे ला 5 रुपया बर तरसत हे। काय होगे रे, हैं? काय कलल कलल करत हवा? अरे देख ना वो, ये साले टूरा पैसा मांगत हे, नड्डा खाहूं कहिके। कस रे गड़ौना, तोला अभी मैं 10 रुपया दे हंव, अउ फेर अपन बाबू जगह आके पैसा मांगत हच, हैं? काय करबे रे? खाई खाय रहितेंव दाई। तैं ह ना रे टूरा, बहुत चढ़ बढ़ गे हच। एके ठी टूरा से के कुछु नइ कहत हन ना, तेकर मतलब तैं ह दाईओ जगह चोल के पैसा मांगत हच, ददाओ जगह। कोनो हवव जी घर म? तोर आँखी फूट गे रे सारा। हमन एसो हन तेन ह नइ दिखत हे तोर आँखी म। अउ बड़ा कोनो हवा गा घर म करत हच। अरे बाबू, ककरो घर म आबे ना, त अइसनहा कहत आय ल लगथे रे। हाँ दाई, मोला काबर मारत हस गा? साले नहीं तो कोनो आय रहय, चाय चाय करत हस, चुपचाप कुर्सी म बइठ। इही ह सरपंच के घर हे का जी? हाँ, मही ह तो सरपंच हंव। त तुंहरे घर शादी के लेके लइका हे काय? चौक कती बताइन हवय, सरपंच घर हवय, जा अइसे कहिके। ताय हर रे भाई। हाँ, हवय, हवय, हमर घर नोनी हवय, शादी के लेके। एवा बइठा, बइठा। तऊ सगा कोन गाँव ले आए हे जी? हमन तो बिलासपुर ले आए हन। अच्छा, चला ठीक हे। त तुंहर ओती पानी बने गिरत हवय गा? ओइसन हे, साले ह कोनो कती कस के गिरत हे, कोनो कती सुक्खा पार देथे, त अइसना चलत हवय। त कई एकड़ खेत हवय? ओही भांठा भुर्री ल मिला के 7 एकड़ हवय गा। चल बढ़िया हे, सबो म धान बोए हवा? बोए हन, बोए हन। अउ तुमन जी, तुंहर कतेक खेत हे? हमन के तो अब्बड़ खेत हे जी, सब मिला के ना 3 डिसमिल खेत हवय। फेर हमन धान चाउर नइ बोवन, ओमा समोसा भजिया लगाथन। सुन ना बाबू गा, ए साले फेंकत हे तइसे लागथे गा, समोसा भजिया ल कभू खेत म बोवत देखे हस गा? चुप साले, सुन डारही त रिश्ता कैंसिल हो जाही, एक टूरी ल देख लेली पहिली। काय खुसुर फुसुर करथा जी बाप बेटा? काही नहीं गा, ए मोर बेटा ला थोकन शंका रहिस हे, खेत खार म कभू धान चाउर असन समोसा भजिया बोवाथे गा, अइसे कहिके पूछत हवय। वाह, कइसे नइ बोवाथे गा? हमन बोथन रे भाई, वही म जियत हवन। फेर तैं तो गांव के सरपंच हरस काय? ओ हा वइसने टाइम पास सोझे ताय गा, असली कमाई तो मोर समोसा भजिया के खेती म हवय। ए साले ह फेंके बर हमरे जगह पाए हे रे। राह, एला अभी सबक सिखात हंव। त सगा, तुंहर नोनी ल बला देता जी, देख लेतेन। अब देखे ला तो आएच हवा, देखबेच करिहा। फेर पहिली बातचीत कर लेथन कथंव गा। काय बातचीत करबो कहिथस गा, ले न कर त। हाँ, त तोर ए गुड्डू ह काय काम बूता करत हे, कुछु करत हे कि नइ करय? मोर बेटा ला कुछु काम करे के जरूरतेच नइ हे। या, कइसे गोठियाथा जी? काम बूता नइ करही, त अपन डौकी लइका ल कइसे पोसही? ओकर त चिंता झिन कर सगा। हमर घर म हमन पैसा के पेड़ लगाए हन जी, बोरा बोरा फरथे, रोज टूटत हेवय, पारा मोहल्ला ल दू बोरा चार बोरा ल बांटत हवन। बह रे सारा लबरा, अपन बाप पुरखा म तैं ह पैसा के पेड़ देखे हस बे? तोर घर जब समोसा भजिया के पेड़ हो सकत हे, त हमर घर पैसा के पेड़ नइ हो सकय का? मैं ह गांव के सरपंच हरंव, साला मैं झूठ बोलहूं, तहूं झूठ बोलबे रे। चल निकल मोर घर ले, तोर असन ला तो मैं अपन घर के नौकर नइ बनांव त बेटी दूहूं रे। जात हंव रे साले, तैं अइसन ह त तोर बेटी कइसना होही? चल रे टूरा, नइ मांगा निकर घर। देखेव कइसे चमकाए हंव साले ला। बने करे हस रोगहा मन ला, हमर घर टूरी देखे आए हे, हमर टूरी न टाटी, एक ठा बेटा बसे तिकर घर रोगहा मन टूरी देखे आए हे रे। अरे हहो न वो, वो पारा मोहल्ला के टूरा मन मजाक कर दिस होही साले मन, जावा सरपंच घर कहिके।